खणन ख्वाब केॾा थकल नेण आहिनि, ज़माने जे लही सुतल नेण आहिनि। रुगो रत फुड़न सां भिनल नेण आहिनि, अञा भी दगन में खुतल नेण आहिनि। असां जूं निगाहूं असां जूं त नाहिनि, अव्हां खे पसंदि थियूं अव्हां खे पसां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। सदा अक्स तुंहिंजो अखियुनि में रहे थो, ॾेई रोज़ यादूं रहे थो ठहे थो। ततल सिज जियां ॼण चढ़े थो लहे थो, मगर मन बि पागल ही सभु कुझु सहे थो। सिवा अक्स तुंहिंजे न ॿियो अक्स तरसियो, किताबी या चहिरो पढ़ां थो लिखां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। मिटीअ नक्श सारा मिटाया किथे हा, हवा राज़ पंहिंजा ॿुधाया किथे हा। ही पंहिंजा कदम हा पराया किथे हा, असां अख में बादल लिकाया किथे हा। ततल रेत सारी अञा पंध जारी, सदा गम जी चादर लपेटियूं वतां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। चवीं जे हिना का हथनि ते सजाए, फिकी मुर्क मुर्कूं चपनि ते सजाए, अखर ख़ुदकुशीअ जा ख़तनि ते सजाए, कंडनि जे कफ़न खे बदन ते सजाए। करे सभु सघूं था विसारण बिना ॿियो, गमे हिजर में पर रोहां थो खिलां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। के विखिरियल पना यादि ऐं बंदि कमरो, खुलियल हथ हिना यादि ऐं बंदि कमरो। टुटल आईना यादि ऐं बंदि कमरो, मिलिया तो बिना यादि ऐं बंदि कमरो। रही काग़ज़नि सां रुगो रांदि पंहिंजी, खणी सभु पुराणा लिखियल ख़त पढ़ां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। परे थी रहण ॾे न तस्वीर तुंहिंजी, लिखां जे लिखण ॾे न तस्वीर तुंहिंजी। छिके थी छिनण ॾे न तस्वीर तुंहिंजी, चवां कुझु चवण ॾे न तस्वीर तुंहिंजी। अजब आ कशिश तुंहिंजे चहिरे में जाना, ॾिसां थो छुहां थो खणां थो चुमां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। इबादत में ॻोढ़ा रहिया आहिनि जबीं ते, भली नेण सजदो कज़ा कनि ज़मीं ते। न कावड़ थी सूंहे का चहिरे हसीं ते, करे ॾिस यकीन तूं बि मुंहिंजे यकीन ते। रखियो सिर्फ़ कॾहिं कीन सजदनि खां ॿाहिरि, दुनिया इश्क जी में सदा गुम रहां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। न पुछतूं त छा छा मिलिया ईद ते हा, घणा ई तमाशा मिलिया ईद ते हा। रुगो गम जा पाशा मिलिया ईद ते हा, उमीदुनि जा लाशा मिलिया ईद ते हा। भला कंहिंजी अखि में कंडो थी रहां छो, कंडो हां कंडे खे कंडो थी चुभां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। दिमाग़ी रगूं क़ैद खानो लॻनि थियूं, ख़याली खंजर थी निशानो लॻनि थियूं। हक़ीक़त लॻनि थियूं फसानो लॻनि थियूं, बबड़ बाए भर आशियानो लॻनि थियूं। हवासनि मथां थी रहे सोच हावी, पखी पर पटियल दायरे में रहां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। जलियूं रोज़ आहूं बि सिगरेट में हिनि, लभियूं जे न राहूं बि सिगरेट में हिनि। असां जूं निगाहूं बि सिगरेट में हिनि, मिलियूं बसि पनाहूं बि सिगरेट में हिनि। कॾहिं ओचितो थो ॾिसां तुंहिंजो चहिरो, कॾहिं पाण दूंहें में उॾंदे ॾिसां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। किथे पेन काग़ज़ रखी गुम थिया हूं, गज़ल के अधूरा लिखी गुम थिया हूं। ॾिसी सूंह तुंहिंजी सखी गुम थिया हूं, मिलियो चाह अहिड़ो चखी गुम थिया हूं। वठनि सभ जनम खां जनम थियूं उमीदूं, मिठी हर जनम में इहो ई चवां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। तिखनि तेज़ घावनि जी हर गाम बारिश, वसे भल अखियुनि मां सुबुह शाम बारिश। ॾिए जीअं असां ते न इल्ज़ाम बारिश, न अहिड़ी पवे कंहिं ते बदनाम बारिश। भिनल पांद हर हर ॾिसी कीअं सघिबा, परे तोखां ख़ुदि खे करे सभु सहां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। वरी चप ॾंदनि में ॾेई ख़त पढ़े थी, वठी कुंड हिकिड़ी लिकी ख़त पढ़े थी। सहेलियुनि खां चोरी चुमी ख़त पढ़े थी, कॾहिं बि न पढ़ंदसि चई ख़त पढ़े थी। चवें थी विसारियां चई छो रुनियां, चरी चाह पंहिंजो अमरा मञां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। रुसी जे न रब खां रिहाई घुरां मां,
सज़ा खां अॻे थो सफ़ाई घुरां मां, किथे थो ख़ुदा खां ख़ुदाई घुरां मां, भला कीअं एॾी जुदाई घुरां मां, पई बाख फुटंदी पई आस लुशंदी, पयो जीव झुरंदो न जेतर मरां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। छॾियूंसी रहाए अखियूं मए कदे में, दुनिया खां लिकाए रखियूं मए कदे में, अञा भी उञारियूं बुखियूं मए कदे में, सिटूं कंहिं अलाए लिखियूं मए कदे में, अव्हां जे निगाहुनि बिना हाणे जाना, पियां थो जियां थो जियां थो पियां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो। रहे थी चपन ते किथे मुर्क साजिद, ॾियूं टह कथा जे किरन लुड़क साजिद, खणी ज़ुल्फ सुरहा छुहे महक साजिद, वठी वेह वटियूं के भरे सुर्क साजिद, गमन जे चमन में वफ़ाऊं जलन थियूं, किथे हिन ख़ताऊं पुछां थो लुछां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो, चवां कीअं तोखां सिवा जी सघां थो।